हाय, तम ड्यूटी पर चाल पड़ी, मेरी दो रोटी तो कम तै कम सेक द्यो। हमने यो ही काम है, हम अपनी ड्यूटी पर कोन जावां? हाय, टूक तो खाएंगी, सारा दिन भूखी मरूंगी के मैं? तेरे हाथ पैर कोनी के, पोके खा लिए, ये हमने टोकणा जरूरी है? रसोई में ना बड़ जाइए, कदे सुगलपणा कर दे, वो शाम की पड़ी होंगी, वो खा लिए। हाय बेटी, दात नै, जाड़ नै, बासी रोटी कुकर खाऊंगी मैं? एक दिन ना खाओगी तो मरां कोनी। फिर तो चल, लेट हो, आजा। अरे, एक बात सुन ले, मेरे तै फालतू कहण की जरूरत नहीं है बुढ़िया। जे तेरे पे किमे बणता हो ना तो कर लिया कर, नहीं फालतू के हुक्म ना झाड़्या कर मेरे ऊपर। बता दी तेरे तै बात है। हाय, ये के हुक्म सै? बहू सो इस घर की, अर फिर इतना हक तो मेरा बणै ए सै रोटियां की कहण का तो। तुमने तो खुद सेवा करनी चाहिए मेरी। और जमा पुण्य कमा रख्या तन्ने तो, सेवा करां तेरी झाड़ झाड़ के नै उरै। बेटी, न्यू ना बोल्या कर, थारी माँ बरगी सूं मैं। माँ बरगी सै, माँ तो कोन्या, और माँ बणन की कोशिश भी ना करिए। जाण दे मन्ने, हो लेण दे इन्ने, अपनी मनहूस शकल लेके आ जाएगी आगे। हे भगवान, देख, किसे बाजा गाजा तै, कितने लाड चाह तै बेटियां नै ब्याहवां सां। अर इतनी खुशी मनाई थी, मेरे पढ़ी लिखी दो दो बहू आवैंगी, अर मैं बैठी हुक्म चलाऊंगी, ताती ताती रोटी खाऊंगी बहुआं के हाथ की, खा ली जलेबी। अच्छी बहू आई, भूखी मरदी का जी लिकड़न नै हो रह्या सै, दो टूक बाहर हो रहे सैं। विष्णु। हाँ माँ। आ बेटा, मन्ने क्यां में कसर छोड़ दी रे? थारी पढ़ाई में, लिखाई में, बहू भी पढ़ा दी, मन्ने तो थोड़ी थोड़ी पढ़ के आई थी, वा भी नौकरी लगा दी। अर मन्ने देख कितना सुख दे रख्या तुमने। के बात होगी? अरे, भूखी मरदी का जी लिकड़न हो रह्या है, दो रोटी सेकण की कही थी, सिर ना आई। ए माँ, वो तेरा रोटियां का टेम है और वो उनका ड्यूटी का टेम है, तै पोके नहीं खा ले? हाँ बेटा, मेरे हाथां में तो कंपन रह सै, मेरे पै रोटी बणै सै। अर फिर तू उन्ने कह क्यों ना दे, तू तेरे आली बहू नै कह दे, चार रोटी सेक दे फालतू, थारी भी तो पोवै सै। माँ, तेरा फर्ज के है बेरा है? हम बाहर तै आवां काम करके, ड्यूटी पै गए, तन्ने रोटी पो के तैयार रखनी चाहिए थी म्हारे खातर, हैं? बेटा, मन्ने के कदी थारे खातर रोटी पोई सै, मन्ने के किमे करया सै, तो मोडो नुए होगे। अरे, मेरे सुख चैन के दिन सैं। माँ, तू सबेरे सबेरे देख, दिमाग खराब ना करया कर। वो जाण का टेम होवै है और वो तेरा रोण का टेम होवै है। अरे, मैं दिमाग खराब करूं सूं? मैं माँ सूं तेरी। पूरा दिन बेरा ना मोनू रे। पूरा का दिमाग खराब। एक वो बाहरी जा सै ड्यूटी पर तै, वो भी नू ना देखे, अर तू भी ना देखे, तेरी हिम्मत कोनी के बहू नै कहण की? कोनी हिम्मत मेरी तो, मैं तो कोनी कहूँ। बता इब। अरे डट जा, सुण ले मेरी भी। मोनू, हे भगवान, के हो रह्या सै इन छोरयां का? आज तो टोक दिया हूँ, आगे तै मन्ने टोक ना दिए, सवेरे जाण दिया नहीं, कह दी है बस। अरे। कह दे मोनू नै उसनै। मैं के दुश्मन सूं थारी? के है, ये बताओ यार, सुबह सुबह कलेश कर रख्या है, मैं तो सूरज नै पाणी दे के आया हूँ। हाँ बेटा, मंदिर धोको, अर भाई, खूब सूरज धोको, पर माँ नै टूक भी कोनी। फिर माँ, के बात होगी? तू पहले भी पोया करदी, इब भी पो ले। हाँ बेटा, शाबाश, बहुत बढ़िया। या बात यो कह सै, या थारी लुगाई कह सै, या तमने कह दी। ठीक सै भाई। विष्णु, तन्ने पो राखी रोटी? अच्छा, टिप्पण आली दे दूं, मैं के करूंगा उड़ै? मैं के भूखा मरूंगा पूरे दिन? दे दे टिप्पण आली। अरे तू और किमे खा लिए बाजार में तै, माँ नै दे दे रोटी। तो रोटी तन्ने ही पोई होगी, तू दे दे ना। अरे मन्ने कोनी पोई, ठीक है, वो आप आपकी पो के लेके गई है, मेरा तो आज प्रोग्राम सै स्कूल में। हाँ सै प्रोग्राम, झूठ बोले, देणी दिखे रोटी, मैं तो देऊँ कोनी भाई। वे आपकी पो के लेगी, मन्ने अपनी पो ली और माँ अपनी पो लेगी। तो भाई इतना टाइम मन्ने कोनी, मैं भी स्कूल में लेट हो रहा हूँ। हो रहा है, जा। हे भगवान, तू कम तै कम मोते दे दे और ना तो रोटी ना देण जोगे तो मेरी घेटी में गूठा दे दो बेटो, न्याल हो जाओगे तुम। मैं तो एक चौकीदार की तरह बस ये ढूंढ की रुखाली करण की रहगी, और किमे भी कोनी। बड़े बड़े व्रत करें सैं, किते मंदिर में जा सैं, our new कोनी बेरा, थारे घर के मंदिर तो सूने पड़े सैं। क्यां में लाग रहे हो? मैं फाइल बनानी रह रही थी ऑफिस की। मैं कर दूं तैयार बैठे बैठे, फिर बाद में टाइम लागे नहीं लागे। दिखे ना, दुनिया का के जाण गेड़ा आ रहा है। के हो गया? अरे अपने माँ बाप को आप ही तो न्यू सोचां, अगर अपने माँ बाप होते तो आप इतनी सेवा करते, अर जिनके हैं उन्हें जमा ए कदर नहीं। बात भी होगी। बात है, ये नीचरले मालिक कोनी के? आज के रोज का एक खुंड बाजी जा इनका। वा माँ कोनी बुढ़ी? बताई। हाँ, मैं तो उसने माँ ए कहा करूँ, तू भी माँ ए कह लिया कर। बेचारी इतनी दुखी है, बेरा खुद की औलाद उसने माँ कोनी कह के चालती। और तो छोड़, माँ तो कड़े कहवे थी, टूक के दे के राजी कोनी, दो दो बहू हैं घर में। अरे चल मान लिया नौकरी पेशा आली है, के वा इसे 10 टिक्कड़ खावे है, दो रोटी कोनी बनाई जा उनते। बेचारी रोटियां खातर तरसी जावे है। फेर के कहूँ थी, एक जणी तो बोल्या बासी टिक्कड़ पड़े हैं, वो खा लेगी, दूसरी बोल्या रसोई में बड़ने की जरूरत कोनी, तो सारा खिंडा मिंडा देगी। दुनिया का तो सच्ची में बेड़ा गर्क हो रहा है। पाल लियो बालकां ने, बेचारी ने क्यूकर दिहाड़ियां तै पाले होंगे, पढ़ाए लिखाए हैं, पढ़ा लिखा के आड़े की नौकरी लगवाए हैं। इसा तो है कोनी भाई, गैल तो लागे लुगे आए हो। एक म्हारी माँ थी यार, सोचे जाया करता मैं बैठा कि रोटी खुआ दूं, अपना हाथ तै रोटी खुआ दूं। कदे रोटी नहीं खुआ पाया मैं माँ ने, चली गई बेचारी। पर मैं वो सुख कोनी दे पाया जो एक औलाद दे। बेरा ना भगवान ने के मंजूर था। तो छोटे तो माँ ने पाले, पढ़ाए, और बड़े करे। अब जिस तरह सेवा करने का टाइम आया, उस तरह छोड़ के चली गई। तू स्याणा, तन्ने तो कमी कोनी राखी ना किसे चीज में। जितने सांस थे, उतने तो जी लिए बेचारी ने। बीमारी के किसे के कह के आवे है, कद के हो ज्या, बेरा थोड़ी ना होवे है। और देख, तू न्यू रोवेगा तो फिर तन्ने बेरा है ना, मेरी हिम्मत अपना आप टूट जाएगी। अच्छा मैं न्यू कहूँ, जे आप बुरा ना मानो तो रोटी मैं खुआया करूंगी ताई ने। अनीता, एक ताई के, मैं तो या बात कहूँ, कितनी लुगाई भूखी हो, चाहे यार बुढ़ी हो, जवान हो, मेरा बस चाले तो मैं सारां ने भूखा नहीं रहण दूं। तो जो अपना हाथ में है, कम से कम वो तो कर सकां हां। अरे भगवान औलाद देवे क्यों, अगर इसे दिन दिखाने हैं तो? सारी जिंदगी औलाद का करो, बचपन में उनका गू ठाओ, उन्हें नहवाओ धुआओ, इतनी बढ़िया ढाल रखो, और फिर उन औलाद के लुगाई आ जाए, फिर वे नौकरी लाग जाए, वे अपने आप में बड़े बन जाए, वे माँ फिर अपना पड़दी हांडो, गिरदी हांडो। तो या तो यही करे, वो मेरी माँ भी न्यू कहा करती, मरण तै पहला एक चीज कह के गई थी मेरे ती, न्यू कहंदी, अक बेटी, एक लुगाई 10 बालकां ने पाल सके है, पर वो 10 बालक उस एक माँ ने नहीं पाल पावेंगे। क्यों? वो पढ़ा देगी, लिखा देगी, अर जिस दिन पढ़ लिख के ना क्याहें में लाग गए ना, उसे दिन वा माँ बोझ बन ज्या है। बेरा ना क्यों, जब भी तो कहा करे, अक माँ तो भटियारी भी भली, अर बाप लखपति भी कुछ नहीं। कोई नहीं बेटा, छोड़। मैं भी याद दवाई माँ की। एक काम कर, पानी ला के दे। दोनों हिस्से हो गए। सोचूं तो न्यू थी, मायका में माँ कोनी, ससुराल में तो सास मिलेगी, मैं तो उसे ने माँ बनाऊंगी, उसकी सेवा पानी करूंगी। तो चुप हो जाए, तू भी दुखी क्यों रह तेरा? पर किस्मत कुछ भी कोनी। चुप हो जा, खड़ी हो, पानी ले। जब मैं पानी तो ले आऊंगी, तू कह तो एक बार दे आऊं मैं उन्हें रोटी, भूखी बैठी होगी वा बेचारी। दे आ जा। ठीक है। हे भगवान, जिंदगी में के सोची थी अर के बणगी, कुछ ना बेरा। माँ। हाँ बेटी। ले, मैं तेरी खातर रोटी ले आई हूँ। ना बेटी, मैं कोनी खाऊं रोटी, मेरे भाग में रोटी हो तो। सारी ये बात सै बेटी, उन्हें बेरा पाट जाएगा ना, इसी मेरे भाग सै, तेरे गेली भी लड़ाई कर लेंगे। अर मैं तो दुखी सूं ए। माँ, किसी बात करे है? अर तू न्यू बता, वो शाम नै आवेंगी, इतने भूखी बैठी रहोगी सारा दिन? बेटी, रोज का काम सै मेरा तो, लूखा सूखा खा ल्यूं, मरदी हुई, कदे पाणी में बह गी टूक, कदे कुकरे, इब यो पेट तो भाड़ा मांगै सै ना। माँ, देख, रोवै ना, तू न्यू कह्या करै ना, अक मैं तेरी माँ हूँ, तो मैं तेरी बेटी हूँ ना। बेटी, छिनके सै वखत रे ना जाणै। अर सवेरे सवेरे छोरा जल के लोटे ले लेके, कदे शिव जी भोळा सींजण जा सै, कदे सूरज नै लोटा दे सै, कदे कोले सिलावै सै। अर या माँ, या टुक्का बिना भी बैठी रह सै। किसा जमाना आ गया बेटी। माँ, न्यू कह्या करै, जो माँ बाप की आत्मा दुखावै ना, वो बेटा बेटी कदे सुख तै नी बस्या करता, चाहे उसमें कोई भी होया। अर सब तै बड़ा मंदिर तो माँ के चरणां में होवै है, कोई समझे तो। अर देख माँ, रोटी तो खाणी पड़ेंगी, ना तो आज मैं भी कोनी खाऊं। ना बेटी, तू तो खा ले, तन्नै तो काम करणा सै, मन्नै के करणा सै? देख, न्यू कह्या करै, रोण खातर भी पेट में जान चाहिए, समझी? अर ले, रोटी खा। देख माँ, इब रो तो मत ना, तू के चाहवै है, मैं भी रोण लाग जाऊंगी फिर। देख, माँ का तो प्यार देख्या कोनी मन्नै, सोचूं थी अगर सासू मिलेगी, मैं उसकी सेवा करके खुश हो लूंगी, माँ मिल जाएगी मन्नै, पर ना, मेरे नसीब में तो वा भी कोनी थी। पर जब तै तू देखी है मन्नै, जमा मेरी माँ बरगी है। बाकी ये अच्छा कोनी करण लाग रहे, हम तो किराएदार रह गए, ना तो मैं इन्हें बांह पकड़ के भी घर तै काढ सकूं हूँ। बेटी, खोड़ महल बणा दिया, अर इनका बाप मरण के बाद ये मन्नै क्यूकर पाळे सैं, क्यूकर पढ़ाए सैं, वो मैं जाणू सूं। बेटी, बेटा बेटी इतना बड़ा न्यूए ना होंदा। माँ बाप आच्छा आच्छा खून प्यावै सैं ना, जिब होवै सै, पर मेरे तो सब किमे भूल गए। एक तो ढंग का होणा था, दोनों है। बहू तो बिराणी जाई सै, ये तो मेरी कोख तै जन्म ले राख्या है इननै तो, इननै तो दया आणी चाहिए। माँ, बेरा है के है, न्यू कह्या करै, अंबर का थूक्या होड़ा मैं ही पड़्या करै। जिसी ये करै है ना, एक दिन देखिए, ये तेरे पैरां में जै नहीं लेट मारै तो। बाकी मैं न्यू कहूँ, ज्यूकर ये सताण लाग रहे हैं तन्नै, तू इन्हें कदे माफ ना करिए। अर ले, रोटी खा ले, ना मैं थारे बेटा नै भेजूंगी, फिर मैं कह दूंगी माँ रोवै थी बस। ना बेटी, खा लूंगी मैं। इबे खा, मेरे आगे ही खा। ठीक। हाँ, आंसू पूंछ भला। हर रोज है ना, मेरी माँ नै मैं रोटी खुआ दिया करूंगी। आज शाम नै वो आवैंगे ना, उस तै पहलां ही दे जाऊंगी तन्नै रोटी। हाँ बेटी, ये कासण ठा ले जी तेरे हाथ की हाथ, ना तो उन्हें बेरा पाट गया ना, तो बेरा कोनी बेटी, कै दिन जीण देंगे ये मन्नै। चिंता क्यों करै है माँ? इन्हें एक काम कर, ये सवेरे जावैं ना, इन्हें बोल्या ही ना कर, पहलां ही अपणे घेर में आके बैठ जा, ठीक है? बेटी, एक बात बता, मैं माँ सूं, अर माँ का जी तन्नै बेरा सै ना, ये जावैं ना, मैं तो न्यू सोची जाऊं, मेरे बाळक सुथरे ढाळ उड़ै पहुंच जा ऑफिस में, मेरे बाळक सुथरे ढाळ घर नै आ जा। माँ, न्यू कह्या करै, अपणे दिल का के समझाणा सै तेरे बाळक। जब ये न्यू सोच ली, अक भाई म्हारै माँ सै ही कोनी, म्हारै नाम की मर रही है, तो इतना क्यों सोचै है? अर जिस दिन अपणा दिल थोड़ा पत्थर का बणा लेगी ना, उस दिन इनकै अक्कल हो जाएगी, समझी? अर जितनी डराओगे, उतनी डरेगी, तो फिर काम क्यूकर चालेगा? फिर तो इन्हें और सह पा जाएगी। इन्हें तो न्यू कह्या करै, ईंट का जवाब पत्थर तै देणा सीख, ठीक है? इतनी हिम्मत किस माँ में होवै है? अक मैं तो फिर भी मन तै बददुआ भी ना दे सकती, क्योंकि या मेरी औलाद सै। बददुआ देण की जरूरत कोनी, वो मालिक सब कुछ देखै है, समझी? अर इब रोटी खा ले, रोटी खा के मन्नै आवाज मार दिए। ठीक। हाँ, ठीक सै बेटा। थारे बेटा नै और पकड़ा दूं मैं रोटी। ठीक सै। खा लिए माँ? खा लूंगी बेटी। ठीक है। एक या भी बेटी सै, देख कितनी दया सै मन में। एक मारै सै दुष्टणी, बेलखणी, बस भगवान नै इनकै तो पत्थर का दिल घाल राख्या है, अक दया नाम की तो कोई चीज ए कोनी। आज तो जमा था। ले, आज तो यो भी टाइम तै आ रह्या। सुणा के, आज इतना जल्दी कुकर आ गया? तू क्या करे उरा? खड़ी हो। नीचे पड़। हाय बेटी। नीचे पड़ ले। तेरे तै किसने कही थी इस बेड पर सोण की? कर दी ना चादर खराब। हाय बेटी, चादर के मैं किमे सिड़ूं सूं? तो सिड़ा तो सही, 10-10 दिन नहांदी कोनी तू, बांस आण लाग रही। हे बेटी, नहाऊं तो रोज ए सूं, बस ये लत्ते तो मैं धोऊं कोनी, ये पहर ल्यूं सूं अपने, जिसे धोऊं सूं, उसे पहर ल्यूं सूं। अच्छा, तेरा कहने का मतलब ये भी यो है कि मैं ड्यूटी भी करके आऊं और आके तेरी गूंखोरी करूं? क्यों, तन्ने सीट पे बिठा दूं, प्रधानमंत्री लाग रही कड़े की। हे बेटी, मैं तो प्रधानमंत्री कोन्या, मन्ने तो इस घर की माँ समझ ल्योगे, वो ए बहुत सै। हाँ, माँ समझण आले काम बहुत करे तू। हांडी जा न्यू ए, के बेरा कड़े कड़े धक्के खा के आवे, अर आके मेरा बेड पे सोगी, मेरा बाप ने दे उड़ाई हो। बेटी, मैं तो घर तै बाहर कित्ते भी कोन जांदी, तू क्यों करण लाग रही सै न्यू? अर बस आज पाछे टाल कर दूंगी, तेरे बाप का दियोड़ा सै तो। तो फिर क्यों पड़ी थी आके ना इस पे? घणा जी करे के तेरा बेड पे सोण नै? हे बेटी, मैं तो अपने खटोला पे पड़ी रहा करूंगी, तू रोले ना करे। तो फिर उसे पे चल जांदी, इस पे के लेण आई थी? अरे एसी लगवा दी तेरे खातर, घणी गर्मी लागदी होगी तन्ने। ना बेटी, सारे सुख चैन उसे दिन खत्म हो गए थे, जिस दिन तेरा सुसरा मरया था। वो तो मर गया, पर यो छाती पर छड़ा मारे काढ गया, तू ही मर जांदी, सुख तै तो जी ले आराम। बेटी, मेरी मौत आओगी उस दिन मैं मर जांगी, मैं क्याड़ा अमर रहूंगी? लागे तो न्यू ए है, अमर रहेगी, तू कोनी मरे, हमने मार के मरेगी। अर एक बात बता, रोटी बना ली? बेटी, इसे गुलगुले बना थे, खड़्या तो है कोन जांदा ढंग तै। गुलगुले कोनी बने तेरे पे, पर इस बेड पे सोना जरूरी समझा तन्ने। न्यू कोन देख्या वे ऑफिस में तै आऊंगी, भाई आके रोटी भी खाऊंगी। बेटी, मेरे तो रोटी बनाण के टेम जा लिए, इब तो तुम बनाओगी अर मैं खाऊंगी। तेरे तो इसके है ना रोज के रोज लेक्चरां ने खा लिए भाई हम तो। इन्हें ना हो ले, जा बना ले किमे। चल इन्हें। छाती फूक हो रही है। और ये भी धो के ल्याणे। रसोई में तू क्या करे है? मैं नाट के गई थी रे। हाय बेटी, रोटी बनाऊं सूं। वा तो तीन बोली रोटी बना मेरी खातर। 2 घंटे लगा इन सुंघांदे ने। कर दी गंदगी इसमें। हाय बेटी, मेरे के गोबर लाग रहा सै? गोबर कोन लाग रहा, बाहर निकल ले। बेटी, तू भी खा ली दो रोटी, तेरी भी सेक। ना, हम तो आप मंगा के खा लेंगे पिज्जा बर्गर। हाय बेटी, तुम पिज्जा बर्गर खा लोगे, अर मैं तू कितने ना मरती इस भगवान तै, दूसरा भगवान आओगा तन्ने लेण खातर। झाड़ न धान न, तुम तो ये खा लोगे मंगवा के किमे अड़ंग बड़ंग, अर मैं भूखी मरदी सोऊं। किते कोनी मेरा, बाहर निकल ले। ये रोज की रोज यो कर दे है, इसका छापा लग रहा है। भाई, मोनिका, ज्योति। हाँ। ठीक सै के? हाँ, ठीक है, तू बता। चीनी घाल दे, चीनी लेण आई हूँ। बेबे, तन्ने तो आप जहाँ आंगली पकड़ के पोंचा पकड़ लिया। हे भाण, म्हारे महीना को राशन कट्ठो लेके आया करे, खत्म हो गयो। हाँ, बेरा है जिसा खत्म हो गया होगा, ल्या। फिर इसो माड़ो मन क्यों करे है? ना, बस नहीं। के बात, ठीक ठाक सै के? हाँ, ठीक हूँ, क्या होगा? ना, बूझूं थी। दिक्कत लग गई? हाँ जी, भी तो बूझूं। के दिक्कत होगी? तेरी जिठानी, वा तो इतनी मोटी हो रही और तू इतनी कमजोर, के बात, तन्ने रोटी राटी कोन देवे के? वा कौन है मन्ने रोटी देण आली, बता? क्यों? मैं खुद बना के खाण आली, वा अपना करके खाण आली। ना, वा मन्ने एक दिन मिली थी। हाँ। और वा तेरी बुराई करे थी मेरा तो। मेरी बुराई करे थी? हाँ। के कहवे थी? वा नू कहवे थी, किसे काम का हाथ को लगावे, सुबेरे उठ लेके सांझ तक सारो काम मैं करूँ हूँ। उसने तो सब किमे बण्यो बणायो चाहिए, जिद वा खा सै। अच्छा, मेरा काम मैं खुद करूँ, और कदे कदे तो उसका लोग की रोटी भी मन्ने बनानी पड़े है, और वा तो सांडनी सी पड़ी रहवे है, जिब नू हो जाए ना, ऑफिस का टाइम हो गया, जिद उठेगी। वा तो और भी सारी बात कहवे थी। के कहवे थी सा? बहुत घणी कहवे थी मेरा आगे। इब सारी बात बताऊंगी तो आड़े ही सांझ हो जाएगी। मन्ने तो चीनी घाल दे, ले मैं तो जाऊं। ठीक सै, ले तन्ने तो चीनी घाल के दूं, पर उस खप्पर भरणी तै मैं मिलूंगी। निपट लिए, देख लिए, और मेरो नाम ना ले दे कि फलानी नू नू कहवे थी। तेरा नाम क्या लेना, और वो तो मेरे राजी सी सा। नहीं, बेरो पाटे को। नहीं, स्वाद तो ही भावेगा। के बात होगी, नू किस तरह गुस्सा में हो रही? तन्नू बेरा है, घर में के चालण लाग रहा है? के चल रहा है? तू कहना के चाहवे है? वा तेरी भाभी मोनिका, पाड़ची वा, के समझै अपने आप ने? तूने के कह दिया, नू तो बता। वा कविता आई थी, वा लाग रही थी कहण नै, बोले तेरी जिठाणी मेरे तै नू नू कहवै थी, के बात है? कविता? हाँ। धमका दे फिर उसने। हाँ, धमका दी बस। तन्ने कह दी, मन्ने धमका दी। के लाग रही वो अपने ऊपर? वा तो बेरा ना के लाग रही अपने आप में। लागण नै के लागै थे, बस बड्डे हैं, अर बड्डे भी हैं तो अपने रासर सैं, ठीक है, हमने कोई कमाई कोनी खुआंदा, उन तै घणे पीसे कमावां हां। कमाओ कोनी, घर का धंधा ही फूकां सां। उननै तो बण्या बणाया मिलै सै, अर फिर भी बात आवे है, लोगां के आगे जाके ना बात मार देवे झपट देसी। पकड़ के चुटली अर भिड़ा दे भीत के। आई बात समझ में? तड़कै तू भी नू कह देगा, मेरी भाभी के ऊपर हाथ ठावै, नी मैं एक कोनी सुणू सुसरी की। मैं कोनी कहूँ किम्मे भी, ठीक है, मैं तो नू ये चाहूँ हूँ, अब उसकी चुटली पकड़ कर भिड़ा दे तू। मैं नू कहूँ, उसने सही ढाल समझा दे, नी फिर कोई ना कोई हमें कुणिया तले लेण आली हो रही उसने। बावली, लुगाई नै लुगाई समझाया करे, ठीक है। ओ भाई है ना, वो तो जब मन्ने किमे कहवे, जिब तो मैं सुणाऊं, वो मौका ही तो कोनी देवै मन्ने कहण का। वो कोनी देंदा मौका कहण का, उसके हाथ कुहा दे ना वो, वो भोंक दे सारा किमे, जो अपने मन में भड़ास ले रही है वा। जब मेरे तो आगे आएगी ना, तो मैं सुधार दूंगा, पर मैं करूं भी के, टेम तो कोनी लगदा मन्ने, सुबेरे जाऊं स्कूल में, शाम नै आऊं। हाँ, तू तो लिकड़ जा सै, सुणनी तो मन्ने पड़ै ना आड़ै लोगां की। तो तू लाग जावे भाषण देण नै उरै। तो तू क्यों सुणन लाग रही है? तू नू बता, उनके खातर तू अपने बीच में तकरार क्यों करण लाग रही है? तू उनके बीच में, उसकी वजह से कलेश होण लाग रहा है, तो उसने कह कोनी सकदा के? उसने नहीं कह सकदा, अपने भाई ने तो समझा सकै है कि वो अपनी लुगाई ने काबू में रखे। वो कोना माने, लुगाई का गुलाम हो रहा है वो। लुगाई का गुलाम तो बना दूंगी 1 मिनट में, बस तेरी बाट देखूं मैं। मेरी बाट कोनी, तेरी सारी छूट दे दी मन्ने, ठा के ठोक दे। ठीक सै, छूट दे दी ना, तो इब आगे नू देखिए, होगा के इस घर में? होगा के? किमे कोनी होवे, इतनी न्यारे थे, इब भी न्यारे हां, होगा के नू बता। न्यारे कोन्या, बणै तो उसे एक रसोई में है, और सारा धंधा मन्ने फूकना पड़े। वा तो झोटा सी पड़ी रहे बेड के ऊपर। बेरा है मन्ने, सामान ले आऊं मैं, बरते वे। एक काम कर, तोड़े कर दे आज। अगर भाई भी जो बोलेगा, तो भाई ने फिर मैं खेंचूंगा, मैं कोनी जानता ना, छोटा सै के बड़ा है वो। आई बात समझ में? बड्डा होण की चौधर दिखा बस, और कुछ कोनी। अरे इन तै ज्यादा काम करां, फिर भी इनकी सुणां। चलो म्हारे तै कहवै जौन सी कहवै, बाहर जाके भी लोगां आगे चुगली करे, वा कोनी दिखदी। अरे एक नू कहवै है, बोले तू छोटा कर ले माँ ने, म्हारे कानी क्यों रहण द्या? क्यों आप राख लेंगे? म्हाने ठेका ले रखा माँ का? और? माँ ने राख ले, टुकड़े देंदे होण जोर पड़े सै लोग लुगाई के। कितने जरूरत कोनी माँ ती रोटी देने की, और हालांकि माँ आ भी जा, एक दो रोटी खाने में कोई दिक्कत कोनी, रोटी खा लेगी, ठीक सै। क्यां तै दिक्कत कोनी, मेरे पे कोनी बनदी, तेरी बना दूं वो बहुत सै, नहीं मैं तेरी भी ना बनाऊं, तू बना ले तो। टाल कर दे फिर, ना बनाओ माँ की भी, उन घर खा लेगी, ठीक है? तो बनी बनाई लिया कर फिर, मेरे पे कोनी बनदी। एक तो उड़ै ऑफिस में जाऊं और आके फिर आड़े घर का धंधा फूकूं, यो एक काम रह गया मेरे धोरे, मन्ने आराम कोनी मिले। तन्ने तो मेरा बीपी कर दिया। हाँ, तेरा तो बीपी दिख गया, मेरा कोनी दिखदा। खड़ी होके दवाई ला दे मन्ने, गोली होगी। ल्या दूंगी मैं दवाई। रुक जा तू, बनवाने। उनका गुस्सा तू मेरे पे क्यों उतारण लाग रही? मेरी पहला या संग कोनी। दिमाग खराब कर दिया। कोई ना, आण दे कभी सुन, दूध का दूध और पानी का पानी करूंगा। एक ना एक दिन तो होना सही हो। घर में कासण रहेंगे तो बाजे भी गए। ओ भाई, उरै आ। कित गया था? मैं तो अपना काम सिर जा रहा था भाई, बता। काम से जा रहा था? उन्हें भाभी ने भी समझा ले भाई, वा एक की दो लगावै है, या अच्छी बात तो सै कोनी। किसके आगे लगाई भाई एक की दो? किसके आगे लगावेगी? तन्ने बेरा है कोनी इस बात का? लुगाई की गुलामी वाली बात छोड़ दे तू। ओ गुलाम तू होगा, आई बात समझ में? तू गुलाम। इतनी तो मैं शर्म कर रहा था, मैं कहले बड्डा भाई है, बड्डा भाई है, तू उसका गुलाम हो के ना, हैं? और तू हमारे घर का नाश करवावा के? तै पहला नू बता, तू सिखाया किसने है? मैं तो किसे ने कोनी सिखाया। फिर इतना ना बोले तो। वो क्या तो फिर मरती वो ताने देवे थी पड़ोसियां जा जा के ने। इब ती तो दिए कोनी, इब देवेगी। नू किसने देवेगी? बड्डा भाई है, बड़ा। मैं नू कहूँ। अरे बात समझ में। इज्जत है। इज्जत है। तेरे खाण में को जानते हैं हम। तो हम तेरे खाण ना आवां हां। के मेरा आ जाओ तो। कमावां हां। हाँ, तू हाँ। देखा लाड सब हाँ, कमानिया। देखा तू। मैं किमे कमांदा है कोनी। लाख के 2000 की नौकरी स्कूल में मन्ने मोल लेगा तू। 2000 की तो कर रहा होगा, 50 लाख रुपया की नौकरी। कर रहा सूं। हाँ बेटा। फालतू ना बोले। मैं नू कहूँ औकात में रह, आंगली ना दिखावे। के है? सारे तेरे तो करवा मात छाया घर में। तू थे या। ओए। क्या कर दिया मैंने? ये कर दिया मैंने, के कर दिया? हाँ बेटा, क्यों लड़न लाग रहे सो? क्यां तै इतनी ऊंची आवाज में बात करण लाग रहा है? फालतू ना बोले मेरे तै। आंगली नीचे करके बात कर। ओ, तू भी आंगली नीचे कर ले। आंगली नीचे करके बात कर। ठीक है। तेरे छोटी कोनी, बड्डी है या। हाँ बेटा। बड्डी की तो शर्म कर ली मैं बतेरी, पर मानने तो कोनी आ। तन्ने बोलना आया है? बड्डी कर ली शर्म तन्ने, घोटती शर्म कर ली तन्ने। इज्जत ही है कोनी बड्डी की। ओ, तेरे झंडे बंध रहे हैं भाई। अरे वो गाँव तेरे। अरे मेरे तो खूब बंध रहे हैं, खूब है। हाँ बेटा। तू चुप हो जा, मेरे पे किमे हो जाएगी दो हाथ। के करेगा तू? ना के करेगा? मैं तेरा धर दूंगा इब। के धरेगा तू? के धरेगा? हैं? के होती? के धरेगा तू? हैं? बता, के धरेगा? लुगाई के बाद तमाशा कर लग रहा तू। हैं? फालतू नहीं। फालतू नहीं। बस बता दी है। तेरे पे कह दी है। ठीक? लुगाई लेके कोनी खांदा मैं। आई बस समझ लो। हम खावां तेरे लेके। हाँ, खूब खा है। हम खावां के? अरे बस, बस। हाँ बेटा, क्यों मेरे पे भी है। क्या हो रहा है? बिठा दिया तेरे खुरपाड़ में। बात भी होगी, क्यां पर लड़न लाग रहे सो तम? या सै ना खप्पर भरणी, या हांडै है चुगली लांडी। चुगली करने। वो कविता आई थी, उसमें लागी थी। कविता दे। ओहो, कितनी सूधी बनन लाग रही है, देख तो। क्या सूधी बनन लाग रही है? ए, तुम क्यों लड़ाई करो सो? तू ए ना बोलै बीच में, तू ए तो नाश करा रही है। हाय, मन्ने के कर दिया बेटी? हड़िया दड़िया काजी के सिर पड़िया। न्यू बता दे, मन्ने के कर दिया? तन्ने ही तो कर दिया यो। ये दो कपूत जाम के गेर दिए इसे से। हाँ, तू तेरी माँ ने बहुत बढ़िया जाम रखी है। फालतू ना बोले। फालतू ना बोले। उसे टुकड़ा खा ली सूं मैं तो। के बात होगी भाई? फालतू मैं बोलूं? मैं भाई, मैं बाहर तै आया था। आंदे बोल्या, नू कर दूंगा, नू कर दूंगा तेरी। उसने समझा रे लुगाई ने, नू कर दूंगा, बता। तो तुम तो सगे भाई सो, एक एक घर में होके तुम क्यों लठ बजाण लाग रहे हो? अरे थमने शर्म आनी चाहिए, कम से कम बूढ़ी लुगाई की तो शर्म कर लियो, क्यों बेशर्माई पकड़ रखी है थमने? चुप हो जा, तू किराएदारनी है, किराएदारनी की ढाल रह जा, ठीक है? म्हारा घर के बीच में दखल देने की कोई जरूरत कोनी है। हेलो, इस आवाज ने नीचे कर ले। के बात है? तेरी बेबे कोनी है जो इतना तेज बोलने लग रहा। तो क्या म्हारा घर क्या इतरा है थम? चुप हो जा, घर ने थारे रवां, थारे आवांगे। अरे एक मिनट, मेरी बात सुनो, जुलूस थमने काढ रख्या, हमने कोनी काढ रख्या। रही किराए की बात है, इसे इसे मकान 10 मिल जाएंगे हमने, समझया? लेकिन जो अपना माँ बाप की इज्जत ना कर सकता, वो माटी ही समझाओगा। अरे तम चार चार नौकरी लाग रहे हो, दोनों ये लाग रही, दोनों तम लाग रहे, थारे पे बुढ़ी कोनी देखी जांदी ढंग तै। ऊपर तै के बेरा के के तमाशे देखां हम, शर्म आनी चाहिए तमने थोड़ी बहुत। थमने आओ शर्म, हैं? हमने के शर्म करवाओगा भाई तू? बस कह ली। रंडा के गुलाम। कह ली ना तने, कह ली ना। चल भाई, जा। बेटा, घर ना आया, नू ना बोल्या करे। मेरी बात सुनो ताई। मनीता, बेटी। ताई, तै खड़ी सै। नहीं जो ये दोनों खड़े हैं ना, इसे इसे मैंने बहुत सुधारे हैं। अरे रहण दे, अरे तेरे सुधारे होंगे। नीचे हाथ कर ले। भाई, मेरी बात ठीक है। ठीक सै। सुसरे डूब के मर जाओ तम। इनके गुलाम होए खड़े तम। ये लुगाई सै के थारी, जिनने एक सासू कोनी संभाली जांदी। चार चार सो तम। तै संभालेगा भाई? चुप रहिए, तेरे तो बात कोनी करता हूँ। हम तो संभाल लेंगे, म्हारे में सै दम। ले जान दो फिर। ले जावांगे। और मेरी बात सुन, कदे तू नू सोचदा हो, अगर तू टाटा बिड़ला है, तेरे हाथ पैर चाले, टूटेंगे एक दिन तेरे भी, और तू भी बाप बनेगा। जिस दिन बाप बनेगा ना और पढ़ा लिखा के बालकां ने उडट करेगा, उस दिन धक्के लागेंगे ना, उस दिन इस माँ ने याद करियो और गुट्ठे दे दे के रोइयो। और थम एक क्यों जमाए, औरत नाम के ऊपर कलंक हो रही हो। भगवान ने सब किमे दे रखा है, बढ़िया नौकरी दे रखी, दोनों धणी बीरां तै, ठीक, बढ़िया मकान दे रखा। रावण पे भी सब किमे था भाई साहब। अक्कल तो कोनी थारे में। यो घमंड सै ना, यो उरे धरती में लगा, ऊपर थूके ओड़ा नीचे मुंह पड़या करे, समझ गया? बड़ी शिक्षा मना दे भाई, आई बात समझ में। हाँ। इनका गैल तो काम हो रहा है, रात दिन रोए, एक ही मरया। हाँ, चल आजा। चल, ताई तो म्हारे गैल रह लिया, आजा। कोनी म्हारा। म्हारे इसे गोडे कोनी टिक रहे। हाँ, चल ले जा, देखां है कई दिन संभालेगा। अरे हम संभाल लेंगे, जा। सारी उम्र संभाल लेंगे। भाई, काल तन्ने बोझ लगेगी या। हाँ, मेरी बात सुनो, मैं तो चाल पड़ूंगी। जिस दिन माँ बनेगी ना, गुट्ठे दे के रोवेगी, ध्यान रखिए। वो टाइम देख लेंगे। अच्छे संस्कार दिए रे औलाद ने, भला होगा। अरे मैं बात सुन ले, जिस मुंह ते जा ना, देर पे पाला टेक दिए, बता दी है बात। चाल ना रहता है। हाँ, कदे घर ना आ जा तू, कोई जरूरत कोनी है। नुए चाहो थे ये। तेरी ओड़ का तेरा बेटा मोनू मर गया। बस, माँ गई, ये तू तेरा कर, मैं मेरा करूँ। ठीक सै। सुन देवर, ये 2000 रुपए की नौकरी करा है ना, हम न्यारे हो गए ना, तो बेरा पट जा, तेरी आँखां में ढीड आ जाएगी। ओहो, रुक जाओ इबे, क्यों इस घर का अखाड़ा बनाने तैयार हो रहे हो? दोनों रल मिल के कोनी रह सकते के? जो बिघन की जड़ थी, वा तो चली गई, और देख लूंगी उनने भी कितने एक दिन रखेंगे। ठीक सै, फिर मिलकर रहोगे तो और भी अच्छी बात सै। हाँ, अर ये चुगली चापटी है ना, ये बंद कर दिए। मन्ने किसे आगे कोनी करी चुगली चापटी। तो वा कविता नुए लाग रही थी के कहना। तू समझे, मैं क्यों समझूं? ठीक सै, इब ना लड़ो। काम कर ले, चल। ठीक सै, आ जाओ। बेटी, मेरे अपने कोनी अपने होए, तुम तो बेगाने सो। मैं थारे ऊपर और बोझ हो जाऊंगी। माँ, या ए बात ना कह दियो बस। हम उरे बेगाने समझ के कोनी लेके आए, हम अपना ही समझ के लेके आए हां। अर जै आपके यो दिल में है अक भाई हम बेगाने हां, तो फिर हम कर भी के सकां हां। बाकी रोज रोज म्हारे तै यो नू तिल तिल के मरता देख्या कोनी जावे, चाहे कुछ भी कहो। ताई, एक बात बताऊं तन्ने, जिस दिन तै इस घर में पैर टेक्या ना मन्ने, उस दिन तै मैं देखण लाग रहा हूँ मनीता ने। बस इसके मुंह तै एक ही चीज निकले है, देखियो माँ ने किस तरह दुखी राखे है, देखियो माँ ने रोटी कोनी देंदे, देखियो माँ उठे बैठी है प्लाट में, देखियो माँ उठे बैठी है गेट आगे। इसने तो कदे जिंदगी में तेरे तै ताई भी कोनी कही। अर तै इसी बात करण लाग रही ताई। अगर म्हारे दिमाग में या म्हारे दिल में इसी कोई बात होती तो हम क्यां खातर तन्ने ऊपर लेकर आते, क्यां खातर हम नीचे जाकर खड़े होते? छोड़ो ना स्याणा, वा बात हो जा है। वो कह्या करे रे, अपना तो अपना ही होवे है। आज जता ए दिया माँ ने ना बेटी। अक आपां पराए हां। मेरा यो मतलब ना था बेटी, मैं तो तन्ने नू बताऊं थी। अक देख, मेरे बापणे थे, उनका एक दिन भी लहू ना बण्या मेरी खातर। कम तै कम एक बेटा तो इसा लिकड़्या और जो मेरे कानी देख ले। अर बेटी, तू मेरी ना होते हुए भी तन्ने देख। माँ, के बेरा आड़ै हमने नू ए भेजे हों भगवान ने। अर नू कह्या करे, एक तो हों हैं खून के रिश्ते, अर एक रिश्ते यो बणाया करे है। के बेरा कौन ऊध न सूध, अर देख टकरा गे, अर फिर माँ बेटी का रिश्ता बन गया। हाँ बेटी। नू कह्या करे, जब आदमी अपणे धोरे रहे ना, तो उसकी कोई कदर कोनी होया करे। उसकी कदर जाने के बाद बेरा पाट्या करे, जब वो नहीं रहे। उसमें चाहे माँ बाप हो, चाहे बालक हो, चाहे कोई भी हो, जब वो छोड़ के चला जा ना, जब उसकी याद आवे है, तो वो धमकावे है, प्यार करे है, बैल बैठे है, के करे है, फिर बेरा पाटे आदमी ने, हाँ, कि उसकी कितनी कदर थी। बेटा। और ताई, मैं तो बस एक ही बात कहूंगा, देख, जिस टाइम मेरी उम्र थी ना मेरी माँ तै प्यार देने की, उस टाइम मेरी माँ मन्ने छोड़ के चली गई। तू म्हारे धोरे आई है ना, मेरे में एक उम्मीद जागी है, मेरी माँ मेरे धोरे आई है। बस ये मन्ने तोड़ ना दिए तू ताई। ना बेटा, रो ना तू। हाँ बेटा, तेरी माँ ए सूं मैं। बस कोई फर्क ना समझे, मैं मेरे बेटे के वही लाड करूंगी जो तेरी माँ ने करे सैं। तो माँ नू भी कह है, वो ही लाड करूंगी, और फिर रोवे भी है। म्हारे धोरे रहना है, आंसू आंसू। आज के बाद सुत्ती उठे तो मुंह पे एक स्माइल होनी चाहिए। हाँ बेटी। बुखार हो रहा है माँ के तो। एक काम कर, चल डॉक्टर के चल पहले। खड़ी हो माँ। चल बेटा। ले माँ, ये पहर ले, चप्पल भी खोल ले। भीतर तो पहरी और जा। कोई ना, मैं उड़े पहर लेंगे रास्ते में, चल। या तो भाई कसूती भड़क होगी। इब ज्योति ने के बताऊं मैं, अक नू नू बात होगी। कित खो रहा है? मैं आ भी ली, कपड़े भी बदल लिए, बोलेगा किमे? के बोलूं ज्योति? बोलण जोगा सूं ए कोनी मैं। बोलण जोगा कोनी? किमे बात होगी के? बात के छोटी होगी, बहुत बड़ी बात होगी। तो किमे बतावै भी गा, के नुए घुमाई जागा बातां ने? चार पांच छोरा का एडमिशन करवा दिया प्राइवेट स्कूल में, और उनके मैंने पीसे ले लिए। प्रिंसिपल ने बेरा पाट गया, उन्ने ऊपर दरखास्त दे दी, और इसा काम हो गया, मैं जिंदगी में कदे सरकारी नौकरी नहीं कर सकूं। अरे तन्ने जरूरी थे के रपिये लेने? सरकारी नौकरी लाग रहा था, बढ़िया तनख्वाह थी, मर गया लालच में, ले लिए ना उड़ते तीर, गिण ले गिन्ने। मन्ने बेरा था किमे न किमे नाश करेगा। के करूं स्याणी, मन्ने तो सच्ची सोची थी, मैं बढ़िया दाऊ पीसे कमाऊंगा, मन्ने के बेरा ये पीसे नू महक लिकड़ेंगे। हाँ, लिकड़ेंगे महक। बेरा ना किसने फूक भरी सै, और इतना रुपया का लालच करता है तेरे भीतर में। लालच तो बड़े बड़े का आ जाए है, मैं तो एक छोटा इंसान सूं, तो तेरी कमाई में सबर कोनी होया था के तेरे, नू बता दे मन्ने। इब इसका के हो गया? के हो गया? तेरा मेरा पहला टेंशन हो रही सै, और टेंशन दे दे तू मन्ने। ये भाभी का कैंसर बता दिया डॉक्टर ने। कैंसर बता दिया? कैंसर बता दिया। तो और बड़े बड़े बोल मारै था, ले जा डॉक्टर कै, करवा ले इलाज। लग गया इब आंसू टेरण नै उरै। इब याद आ गया तेरा यो भाई, 2000 की नौकरी करणिया, हैं? तो आवेगा। मैं क्या करूँ, ये नू बता तू, मैं क्या करूँ? मैं के बताऊं? जा तेरी माँ धोरै। भाई तू नू बता, मैं माँ धोरै क्यों जाऊं भाई? तू कमाण लाग रह्या अर बुढ़िया कमाण लाग रही, आपां तीनों मिलके रुपये लगा देंगे इसके ऊपर। मेरे कान्ही ना देखै अर ना मैं रुपये देण आली, यो कड़े तै देगा? इसकी आपकी नौकरी छूट गई, वो बोल भूल गया के तू के बोलण लाग रहा था? आज बुढ़िया याद आगी तेरे। मजबूरी में बेरा लग गया कर अपना के हो, पराया के हो है। आज बेरा लग गया तन्नै? आज बेरा लग गया मन्नै। अरे एक काम कर, यो ढूंढ सै भाई, इसमें का आधा आधा कर ले। हैं? मैं अपना बेचूं के किम्मे करूँ। कर ले भाई, यो के मेरा नाम है? कर ले कड़े तै, इबे तो जीवै सै। के? और प्लाट माँ का नाम सै, या मत भूलो थम। तो माँ का नाम सै तो माँ के धोरै चाल पड़ेगा, करवा लेगा, आधा अपना भी तो है। हाँ तो चलो ना फिर, के बाट देखण लाग रहे हो? चाल भाई, माँ धोरै, तेरा ही फैसला हो जाएगा। चल फिर, बैठ के आगै नै हो ले फिर, चाल ऊपर। चलो, आ जाओ। हे भगवान, बेटी, देख, के रे रे हो रही सै। माँ, करणी का फल तो मिल्या करै है। देख लिया होगा, मन्नै कही थी ना, इसका घर में देर है, अंधेर नहीं। देख ले, कैंसर होगी, नौकरी छूट गई, जिस काया और माया का गुमान करै थे, आज वा चीज कोनी रही इन धोरै। बेटी, जिसे कर्म करै सै ना, उसे फल तो भगवान दे सै, पर यो घणा टेम लगा दे सै। अर जब मन्नै तम ना मिलदे न बेटी, तो तू रखड़ा दर दर की ठोकर खांदी हांडदी, के हो गया मैं मरे जांदी बेटी। हो गया के? दुखी होवेगी। क्यों? बड़ा तंग बाज रहा है नीचे फिर। के हो गया इधर? हो गया के? एक का कैंसर होगी, दोनों भाई नौकरी छूट गई, दोनों भाई के चारों ही घर पे बैठ गई। नौकरी छूट गई? हाँ, अर इब ही बांधे होंगे लाट साहब, न्यू कह है, जमीन नाम करवावांगे अपनी अपनी। आएंगे देख। माँ, जो भी फैसला ले, सोच समझ के लिए। हाँ बेटी, सोच समझ के लूंगी फैसला। माँ। आज रास्ता किस तरह भूले म्हारा घर का? रास्ता भूले कोनी। हाँ। हमारा हिस्सा लेण आए हाँ। हिस्सा? हाँ। क्यां का हिस्सा? हिस्सा दूं तन्नै, हैं? अर तू भी लेगा के? हिस्सा तन्नै भी दूं के? हैं? किस चीज का हिस्सा? हैं? घर का, जमीन का। डूब के मर जाओ, थोड़ी बहुत शर्म सै के थारै? आगे तम मुंह न ठा के न, अरे घर, जमीन, अर माँ कुछ भी नहीं। अरे इसी औलाद तै तो बेऔलादी रह जांदी तो भी ठीक था। तो वा जमीन म्हारा नाम करवा दे, तेरा के जा है? बिना जमीन ले अर आड़े तै चले जाओ, आगी समझ में? मन्नै शकल दिखा, आ क्यूकर गए तम? जमीन की जरूरत पड़ रही है हमनै इबे। क्यों? हमनै जमीन की जरूरत पड़ रही है, इन्हें भी तो सहारे की जरूरत थी। एक दो रोटी तो मांगे थी, थारे तै वो कोनी दी गई के? हम माँ बेटा बात करां ना, थम क्यों बीच में बोलो हो? फालतू नहीं, चुप। मेरी बात सुन रहा हो हीरो? बेटा यो सै मेरा। एक मिनट माँ, सुने। पूरा खड़ा छात पे किराया ले हो, फ्री में कोनी रहंदे हम, समझ गया? नीचे कुछ भी कर सके है, पूरा जबान चलाई ना, सपोड़ा गैल मुंह में खून आओगे, समझ गया ना? ये बन रहा हो नहीं रो। अरे तमने जब शर्म कोनी आई? सारी जिंदगी ना पाल दिए, डोड बड़े कर दिए, तम नौकरी लगवा दिए, अरे थारे पे दो टूक कोनी दिए गए, हैं? अरे तम आगे मुंह ठा के कुत्ता की ढाल भौंकण लाग रहे हो रे, जमीन दे दे हमने। वो भी शुक्र है इस घर में हम थे ना, कौन किराएदार किसका हो के रहवै है, या कड़ै हांड दर दर की ठोकर खाते। के खुआ दिया इन्नै माँ तेरे ती? हाँ। जो तू इनकी ओड़ी बोलण लाग रही। इन्नै वो प्रेम, औलाद दिया करे वो प्यार, वो खुआ दिया। अरे असली औलाद तो या सै मेरी। अर या बिरानी होके भी छाती कै लगाई भाई इसने। अर एकदम मेरे तो कोई लागा देगा कोनी। या कोनी असली औलाद, असली औलाद तो हम सां, अर म्हारा हक दे दे, हक लेके जावांगे। थोड़ा भाई साहब पीछे हो। देख, फालतू ऊंची आवाज में बात करने की जरूरत नहीं, प्यार तै बात करो, अगली देवै है तो ठीक है, जोर जबरदस्ती करी तो खामखा नै मन्नै पुलिस बुलानी पड़ जाएगी, समझ गई? सुन मेरी बात, जब तक माँ बाप जीवै है ना, बाप है तो उसका हक है, बाप नहीं है तो माँ का हक है। जब तक वा नहीं चाहवै ना, किसी ने कुछ भी नहीं देगी, समझ गया? माँ, तन्नै बेरा है, मेरी नौकरी चली गई, ये मैं क्यां सहारे करूंगा? क्यों बेरा है इसने? सपने आवैं इसने? तन्नै नू कोनी बेरा, तेरी माँ चली गई किसे अनजाणा के धोरै, यो कोनी बेरा था तन्नै? अरे यार। बेशरम, बेहया, अर ये देख, पर मुंह नै ठा के आ री मूर्ति। मर जाओ डूब डूब के, माँ तो थारे भी होंगी। अर उनकै गेल यो व्यवहार होगा, जिब थारे दिल पर के गुजरेगी? अरे, किस तरह रही है या औरत, नै बेरा है? बेरा है के तमने? तम नीचे ऐसे पिज्जे बर्गर खाओ, हैं? अर या चटनी रोटी नै तड़प्या करती। या रोज रोई है, रोज। अक मेरे बेटे एक बार आके मन्नै माँ कह दे, तन्नै एक बार भी फूटे मुंह तै माँ कही? इसके तो इब भी मगरमच्छ के आंसू हैं। हो, मगरमच्छ के। बात सुनो, कई देर हो गई तन्नै बोलतियां नै, मैं चुप हूं ना, इसका मतलब यो कोनी भौंक के जा काढ़े। सपोड़ा गैल खून आवैंगे मुंह में के, समझ गया? तू जान तै मारै, इस तै आच्छी मेरी माँ नू कोनी कहवै अक इनका हिस्सा कर दे। कोनी कहूं मैं, क्यों कहूं मैं? कमाया था, कमाया के? थारे नाखूनां की दस नहुआं की कमाई सै, हैं? या खून पसीना की कमाई है जो हिस्सा मांगण आगे। माँ, हाथ जोड़ूं तेरे आगै, घणी और बात ना बढ़ावै। मन्नै माँ ना कह, मन्नै माँ ना कह, किस मुंह तै माँ कह सै? मारा अब तो तुमने खत्म कर दिया। और तैं, तू सच्चा लक्षण, बेशरम, हैं? आगी थोबड़े नै ठा गी। माँ, तेरी, माँ, माँ, इसकी पहले रसोई में बांस आवै सै। माँ। मेरे तो बांस आती रसोई में, हैं? माँ, शांत हो जा। माँ। तेरी तबीयत खराब हो जाएगी। कुछ कोनी मिले, और आड़े तै जांदे रहो, समझ गए? मेरी बहू का कैंसर बता दी, मन्नै रुपये की जरूरत है, मैं उस जमीन नै बेच के इसका इलाज करवा दूंगा। मेरी ओर तै चाहे थारै कैंसर हो, और चाहे थारै टीबी हो, और चाहे तपे तप की बीमारी लाग के सात घड़ी मर जाओ। माँ। मन्नै कोई मतलब कोनी थारे तै। माँ, इन म्ह अर तेरे में फर्क के रह जाएगा? मेरी बात सुनो, माँ धोरै तो पैसे हैं कोनी, या दाबी कोनी बैठी, बाकी हम इलाज करवा दें थारा कैंसर का, उसके बाद माँ फैसला लेगी कि या थारे धोरै रहवेगी या फिर म्हारे धोरै रहवेगी। बेटी, कोई जरूरत कोनी इलाज करवाण की। अर ये सै ना, इन्हें इसे तरह रहण दे। माँ। इन्हें मेरी छाती भर दी बेटी, मैं एक एक टूक नै तरसा दी थी। माँ, मेरी बात सुन, इनकी करणी ये जावेंगे, अपनी करणी आप ही जावांगे। हो सकै है इसका इलाज करवा के थोड़ा बहुत तो पुण्य हमनै मिलेगा। बाकी नू ना सोचियो अक हम थारे ऊपर रहम खाण लाग रहे हां ना, इस माँ की देन है जो थारा इलाज करवाण पर मजबूर हां ना, थारे बरग्यां नै अर मैं पाणी का गिलास ना दूं। माँ, गलती होगी म्हारे पे, माफ कर दे माँ हमने। हाँ माँ, गलती मानां हमारी, कर दे माफ। इस भुंडे भुंडे थोबड़े तै मन्नै माँ ना कहो। आगी समझ में? माँ का अधिकार तो उसे दिन खत्म हो गया था जिस दिन घर तै काढी थी। खड़ी हो जाओ। गलती होगी म्हारे पे, माफ कर दो। हाँ, कर दिए। माँ, तेरे बालक हां मैं। हाँ माँ, कान खोल के सुन लो, नीचे घर सै ना यो, इसमें आराम तै रहो, तमने कोई कुछ नहीं कहेगा, पर माँ आला हक तो तमने खो दिया। अर ना मैं थारे धोरै जाऊं, अर ना मैं थारे दर्शन करूं। ना माँ, चलो ना कर, माँ चाल। तेरी हमने चाहना माँ। तू राजा छोड़ दे मन्नै। बेटी चल, मैं इन लाला का तो कोई बात ना करना चाहूँ। के चाहना तमने? सुन, तमने इलाज कराना, रुपये चाहिए थे ना, तमने मिल जाएंगे। ना भाई साहब, हमने इलाज भी करवा लेंगे और हमारी माँ नै म्हारे गेल्यां घाल दो। हम कौन सा घालण आले? जाओ हो तो ले जाओ। माँ, चल लो ना माँ, म्हारे पे गलती होगी। माँ तो अरे ना माँ, हाथ तो हम जोड़ लेंगे तेरे आगे। गलती होगी? चार दिन बारणै आगै कुत्ता बैठ जा, उस तै भी इतना मोह हो जा है, और थम लुगाई हो के थारे ऊपर धिक्कार है। बेबे, अरे गलती मानां, म्हारे पे गलती होगी। गलती होगी? आज एहसास होया है जब तेरे बीमारी बनी है, ना तन्नै यो एहसास भी ना होना था, समझी? और इस माँ का के? मेरे एक बात कोनी समझ में आती मनीता, एक माँ के 10 औलाद हो जा, वो 10 के 10 नै पाल देगी, खुआ देगी, बड़ा कर देगी, हाँ, नौकरी भी लगा देगी, भूखी सो जाएगी, आलां में सोवेगी, सुखां में रखेगी बालकां नै, पर उन 10 बालकां पर वा एक माँ कोनी राखी जा यार। कोनी राखी जा। अरे एक काम करो, क्यों देर करो हो, हॉस्पिटल में जाके इसने एडमिट करवा दो, और जो बिल हो और जितने पैसे हो, हमने बता दियो, ऑनलाइन जमा करवा देंगे। चल माँ। माँ। हाँ।